জয় শ্রী হনুমান, জয় বজরংবলী। ভক্তগণ, শ্রী হনুমানজির কৃপায় আপনার জীবনের সমস্ত দুঃখ কষ্ট দূর হোক, সেই কামনায় আজকের ভিডিও শুরু করছি। আজকের ভিডিওতে আমরা শ্রবণ করব হনুমান মহারাজের এক মধুর এবং অতি শক্তিশালী মন্ত্র। আপনার জীবন থেকে বাধা, দারিদ্র, দুর্দশা, এমনকি মানসিক অস্থিরতা দূর করতে শ্রবণ করুন এই পবিত্র হনুমান মন্ত্র। বিশ্বাস, ভক্তি এবং মন শান্ত নিয়ে প্রতিদিন এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে কিছুদিনের মধ্যেই এর ফল আপনি হাতে নাতে পাবেন। ভক্তগণ, একমাত্র হনুমান মহারাজই হলেন অতি জাগ্রত দেবতা, যিনি ভক্তের অল্প ডাকেই সন্তুষ্ট হয় এবং ভক্তকে কৃপা করে থাকেন। হনুমান মহারাজের কৃপা পেলে ভক্তের জীবনে কোনো ধরনের সংকট, দুর্দশা, রোগ, এমনকি মানসিক চাপ ঘিরে ধরতে পারে না। ভক্তগণ, এই মন্ত্র শ্রবণে আপনার জীবনে আসুক শান্তি, সমৃদ্ধি এবং সৌভাগ্য। হনুমান মহারাজের কৃপায় সর্বদা আপনার জীবন সুখ, সমৃদ্ধি এবং শান্তিতে ভরে থাকুক, সেই কামনা নিয়েই চলুন আজকের মন্ত্রটি আমরা 108 বার সকলে মিলে শ্রবণ করি এবং কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম, জয় হনুমান লিখে ভক্তি জানাই। কারণ মুখে 10 বার বললে যা হয়, একবার লিখা মানে তার থেকে বেশি প্রভাব পড়ে। তাই ভক্তগণ, জয় শ্রীরাম, জয় হনুমান লিখে আপনার ভক্তি জানাতে ভুলবেন না। ভিডিও ভালো লাগলে একটি লাইক করবেন। ওম নমঃ ভগবতে মারুতি নন্দনায় স্বাহা। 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 ওম নমঃ ভগবতে মারুতি নন্দনায় স্বাহা।
ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। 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 ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा।
मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते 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 मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते
मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते मारुतिनन्दनाय स्वाहा। ॐ नमो
ভগবতে মারুতিনন্দনায় স্বাহা। ওম নমঃ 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 ভগবতে মারুতিনন্দনায় স্বাহা।